आपको तो ध्यान देणा है कोनी। माँ, ले चाय पी ले। यार, झाड़ू क्यों मारण लागी? मैं अपने आप कर लूंगी काम। रहण दे, अपना आप तो दिखे कोनी थमने, कै दिन हो गए कहते कहते, मखा ए बाहर दे इसने, लेकिन ना। टाइम मिला जद ना माँ, इब के करूं, टाइम भी तो नहीं मिलता। बैठ जाओ थम, बैठ के चाय पी। नहीं, इसा क्यां में टूटी रहे है? अरे एक घंटा हो गया, चाह की कही थी मन्ने, इब मिली है या चाह दो घूंट। माँ, रसोई में दूध खिंड गया था, वो साफ करण लाग गई थी मैं। ओहो, तो चाह बना राखी है, हैं? इतनी मीठी, शुगर करेगी के मेरे? माँ, मन्ने तो मीठा नाप तोल के ही डाला था इसमें। रहन दे, मन्ने बेरा है, जो तेरे जी में है, मार ना चाह मन्ने। कैसी बात करे है माँ, तेरे आगे पीछे मन्ने और कुछ दिखे भी है इस घर में? हाँ, दिखे ने, पूरा ढूंढ दिखे है। तू सोचे सब के मेरे काबू में हो जा, पर यो काम होण ना दूं जब तक मैं बैठी हूँ, समझ गई? नंगे बुच्चे घरां की गैल तक मैं लेके कोनी आई ने, चौधर उरे चलाओगी या। तो माँ, मेरे घर कां ने पहले ही बोल दिया था कि म्हारा ब्योंत कोनी, अर तू बार बार ठावे, या ही बात कहवे है मन्ने। ए, तो मन्ने के बेरा था, कती धरती में हाथ टिक रहे उनके, किम्मे भी ना देंगे। छोट नहीं है, या भी देख ले कितना धन लेके आई है, अर आगा आगा काम करे भाज भाज के ने, माँ जी, माँ जी। जब तो माँ तमने भी यही बात कही थी, अक हमने किम्मे नहीं चाहिए, हमने एकली छोरी छोरी चाहिए, चुन्नी उड़ा के ले जांगे। इब क्यां तै सुणाओ हो, क्यों मेरा जीना हराम करके राखो हो, या बात कह गए? अर मैं कितना धन लेके आऊं इब? के जीना हराम कर दिया? अच्छे टिकड़े खाण लाग रही उरे, हैं? जीना हराम कर राखे इसका, काम किमे करे कोनी, कामचोर किते की। सारा काम आगा आगा करके देण लाग रही हूँ ना, ज्यादा बात आवे है तमने। बहुत जबान लड़ावे है, बहुत जबान लड़ावे तू। चुप हो जाइए, बता रही है। आई बड़ी उरे, आगे होके काम करया कर नौकरानी की तरियां, महारानी ना बनी इब तो पहला। ठा ले झाड़ू, तेरे बाबू ने गेर के गया उरे चीनी की बोरी, जो इतना मीठा करा है। माँ, मेरे बाबू के बारे में तो किमे ना कहो, तन्ने बेरा है, वो ना है इस दुनिया में। अच्छा, तो और किसने रोऊंगी मैं? उनने रोऊंगी, जाम के गेर के तन्ने। बस मगरमच्छ के आंसू दिखा दे है, ले है जब बे। मेरे घर पर रोना नाटक क्या कर रहे ना, जान तो मार दूंगी, समझ गई? बेकार किते की। सुना है के? के टेम हो रहा है? 9 बज रहे हैं। इब उठा है तू? रात में सारा काम संगवा के लोटी थी, वार होगी थी। फिर सवेरे कोनी करना होता काम? वो भाभी एकली लाग रही। तो काम तो करेगी वा। तो तैं कर ले तो के हो जाएगा? मतलब उस टाइम मन्ने क्यों कन पे करा करो तम? तो तैं भी तो काम करण खातर ले रखी होगी। काम करण खातर ले रखी, नौकर कोन्या मैं, वो होगी इस घर की नौकर, ना कि मैं। कोई नौकर कोनी, दो जणी काम कर लिया करो, ठीक सै? मैं तो को करूँ ना, रात का मन्ने बांट रखा, दिन का उसका बांट रखा, करती क्या तो कोनी अपना। बांटना घर में के बांटना था भाई? बांटना हुआ है ना, वो के लेके आई थी अपने घर ते, एक साइकिल भी ना लेकर आई, और मेरे घर क्यां ने तेरा घर भर दिया, इतना सामान दे रखा है, फिर भी वो बोलण जोगी है। उसकी के औकात मेरे आगे बोलण की? तो फिर क्या हो गया, सब देवा की बेटी ने। तुम इतनी मेर क्यों लेण लाग रहे उसकी? माँ ना लेती उसकी मेर, माँ हमेशा मेरी साइड बोल्या करे। पर ना, तमने तो वा पसंद आ रही, उससे ने ब्याह लेते फिर। तेरे दिमाग में गू भरया है, भाभी लागे वा। भाभी लागे ना, जब मैं कहूँ, भाभी तो दूर रहा कर अपनी। भाभी माँ बरगी हो है, शर्म कर ले थोड़ी ही। माँ बरगी होती तो इतनी साइड ना लेता, अपनी बहू कानी देख कर। अरे यार, तू क्यों उल्टी बात करे है? मेरी बात उल्टी लागे ना, जाओ, वो थारी भाभी बोलती होगी तमने, और रोटी भी उससे पे घलवा लियो, पुआ भी उससे पे लियो। और अरे मैं तो नू कहूँ था यार, वो एकली काम लाग रही जाता है। तो गेल करवा लेते, देवर जो उसका लाडला, करवा लियो गेल काम, जा। मेरे गेल तो कदे नू कोनी कहवे, ला जा मैं करवा दूं काम, थक गई होगी तू, ले तने मैं पानी दे दूंगा ठा के ने। तू काम करे भी है? मन्ने तो कदे करती कोनी देखी। मैं क्यों देखूंगी? तन्ने तो वा ही दिखेगी काम करती हुई, प्यारी तो वा लागे। तो मेरे सिर पर क्यों चढ़ाई है? बाबा मेरी गलती हुई, मन्ने तेरे ते कह दी, आगे मैं कोनी कहूँ, गलत कर लिए, ठीक सै? मेरी तो सारी बात गलत लागेंगी, एक प्यारी है वो लागे, जा, छोड़ मेरा हाथ। अरे सुन तो ले यार। माँ, मैं तन्ने सारा घर में टोहया, तू अड़े बैठी, के बात होगी? छत साफ करूँ थी, गंदी होई पड़ी थी, और साफ करते करते बेरा नहीं के होया, एकदम तो दर्द हो पड़ा छाती में। तो फिर दवाई ले और। दवाई तो बस ले लूंगी पाछे, इबे तो है भी कोनी, गोलियां खत्म हो रही है। तेरा चेहरा साफ साफ बताण लाग रहा है, तू उदास है। मन्ने बता, के बात है? किम्मे कोनी बात तो, किसे ने सही कहा है कि गरीब इंसान ना होणा नहीं चाहिए, क्योंकि उसकी गरीबी ना कोई नहीं समझता। सबने पीसा तै मतलब है, इंसान की इंसानियत तै कोई मतलब कोनी। अरे तू कहणा के चाहवै है, वा बता मन्ने, रोवै ना। बात या ही है, देख माँ छोटी के कितने लाड करे है, क्योंकि वा धन दौलत लेके आई, और मैं नू ही आगी, तो माँ नू सोचे है, अक मैं तो किम्मे हूँ ही कोनी। हमेशा माँ या बात कहे कि तू खाली हाथ आगी, घर तै किम्मे लेके नहीं आई। मेरे हाथ में था के स्याणा, जितना माँ पे बना उतना मैंने दे दिया, ना तो मेरा बाबू ना भाई, करण वाला कौन है घर में? तो वो माँ है, मतलब सासू, रोब तो दिखावेगी। अर मैं कह दूंगा, तन्ने किम्मे कहवै है तो मैं धमका दूंगा, लेकिन एक बात बता, जब कह दे थोड़ी मोटी तो सुन लिया कर। सुन तो रही, पर कितना सुनूं? न्यू कहा करे, इंसान मार दे ना, उसकी तकलीफ नहीं होंदी, लेकिन जो ये बोलां के जख्म हो ना, ये किसी मलम तै कोनी भरे जा। अर वाही चीज मेरी गेल्या बन रही है। माँ मन्ने और किम्मे कह ले। थम एक बात बताओ, छोटे छोटे से थे जब बापू छोड़ के चला गया, और माँ बापू के बारे में कहे है, तो दुख नहीं आता? कोई बात नहीं, तू चुप हो जा, मैं समझा दूंगा माँ ने। और देख, तेरी आंख्यां में आंसू आवैं ना, तो तू नू बता, मेरे दिल पे के बीतदी होगी? मैं के कहूँ, समझने की कोशिश कर, समझ गई? अर नू रोओगी ना, आँख फूट जाएगी, और फिर मन्ने डॉक्टर के धोरै लेके जानी पड़ेगी। क्यों? नू कहना, "ये बुढ़ी होगी, आँख बनवा दी।" हाँ, तम भी फिर मन्ने या चीज कह दियो कि जा अपने घर तै पैसे लिया, तेरा इलाज करवा दूंगा। इलाज तो मन्ने करवाना है, लेकिन गांव वाले कह देंगे समय तै पहले बुढ़ी होगी, है ना? बकवास कम करो, बताओ के काम था? क्योंकि मेरे घर जो भी इंसान आवे ना, उसने काम ही होया करे, वो बिना काम के कोनी आंदा। अच्छा। मतलब मैं कुछ कोनी तेरी खातर, मैं काम खातर आऊंगा स्पेशल तेरे धोरै। तेरे धोरै बैठ के बात नहीं कर सकता। ओ, तो आज महाराज जी मुझे अपना कीमती टाइम देने लग रहे हैं। तो छुट्टी थी, तो मैं चलो रजनी से बातें कर लूं, थोड़ी देर ताश खेल आया। अरे मैं सोचा चलो उसके धोरै बैठांगे। ठीक। पर मन्ने के बेरा पहले मूड खराब पाओगा उसका। आप दे रखे हो ना भगवान ने मेरे, मेरा मूड मिनटां में ठीक कर दो हो। एक बात और बताऊं, मेरी याद आ गई, तन्ने तो आंधी कहेंगे, लंगड़ी ना, लंगड़ा आंधी बहू आ गई। 20 बार कह रखा है थारे ते मैंने, अपने आप ते लंगड़ा ना कहा करो कोई। थम जाण बचपन ते थोड़ी हो, थारा एक्सीडेंट होया तो जद तो टांग में दिक्कत आई है। देख कैसे गुस्सा कर रही है, मैंने तेरे को कुछ बोला? मैं तो मजाक कर रहा था तेरे साथ। तो ना करो ना मजाक, क्यों करने लग रहे हो? तो ये जो आपका मुरझाया हुआ चेहरा था, थोड़ा खिलखिलाना भी तो चाहिए ना। ठीक सै, चलो बैठे रहो आराम से। कितना है? हटो, काम करो अपना। तन्ने है ना, गुस्सा सिवा कुछ कोनी आता। क्यों रे, तेरे क्या सुन्नी बैठी है? बेरा कोनी, आसंग कोनी मेरी। बेरा ए कोनी भाई, सांझ हो जिद्दे तेरे आसंग कोनी। मैंने उस रजनी तै कही थी, मैं गरम पानी कर दे नहान का, उसने करया कोनी, ठंडा पानी की बाल्टी भर के रख दी और मैं उसमें नहा ली, होगी तबीयत खराब। राड़ में पानी उबला था, मैं भी नहाया था। हाँ, आपने तो देओगे ना आगे आगे काम करके ने, भूंडी तो उसने मैं लागू हूँ। किते ने तेरे डले मार दी वा? और के करके छोड़ देगी? जब कति खत्म हो लूंगी, जब दिखूंगी के थमने? सारी हाण क्यों कोस्या करे? वो इस घर की बहू सै। बेरा मन्ने बहू सै, लेकिन लखण कोनी। बस, आगे आगे काम करदी आंडी जा सै, उसने लखण कोनी। फिर शान करे है के मेरे पे? सारी बहू काम करे है, वो न्यारी करे है। कौन सा काम दे रखा था उसने? खेत का, गोबर बुहारी का? माँ, मैं यो घर छोड़ दूं। क्यों रे, के बात होगी? बात तो माँ तै पूछ ले। वो बहू ने सिखा दिया यो, जब जा लिकड़ करे। तो के करूं, ब्याह के ला रखी है, भजा के नहीं। तो मैं कद कहूं तू भजा के लेके आया है? भजा के लिया तो ठीक रहता, या पल्ले ना पड़ती म्हारे। देख के कौन आया था? फिर मेरे सिर भांडा क्यों फोड़े है तू? तो एक ने तू काख में रखे अर एक ने दाब के, के बात, उसका जी कोनी? जी है ना, मैं कद नाटू हूँ, जी है उसके, जी तो म्हारे कोनी भाई। फिर बीच में क्यां तै बोल्या कर तू, काम उन बहुआं ने करना है। बुराई ले आना री खामखाई ने। जो मैंने सपने देखे थे, वो तो अधूरे रह गए मेरे, किम्मे भी कोनी होया है। तो एक काम कर, घेट्टी में गूठा दे दे उसके, जो तेरे सपने हैं ना, वो पूरे कर लिए। मैं क्यों दे दूं, जब उसकी मौत आओगी, आपे मर जाएगी। देख लिया बाबू। क्यां तै उल्टी बोले है बहुत ही। भुंडी लागे मन्ने वा, ना तो कहे ओड़े काम करे, और ना किम्मे लेके आई है घर ते, बता। हाँ। लुगाई मन्ने ताने सुनावे है। यो रोला है, उसका आगे पीछे किमे कोनी। जब चाचा ताऊ भाई भूई होंदा ना किमे, तने जिद बताओ और वो अगले। आगे पीछे होता ना तो बहुत बढ़िया बात रहती। और वो गरीब है, तो इसमें उसका दोष है? ना भाई, मेरा दोष है। अक वा घणा ल्याई, तो वा घणी अच्छी लागे है। तने दो रोटी खाणी है, आराम तै कोन खा सकदी के? राम के नाम ले, इन्ने घर संभालना है। वो कोन दिखदा? बहुत बढ़िया, एक नीचे बैठ गया बाबू, अर एक यो, इसी औलाद होगी। क्यां तै सुनाओ मन्ने? तो और किसने सुनाऊं? गेली तो तू पड़ी रह। अपनी बहू ने समझा ले। बहुत ही समझा रख्या है। रोण लाग रही थी बेचारी। या इस घर के पाड़ तिवाड़े नहीं करा देगी, नहीं तेरा मानना कोनी। पाड़ तिवाड़े होंगे, पर मैं ना करवाऊं, थारी या बहू करवाओगी। तो ठीक सै, तो तेरे घर ने अर तेरी बहू ने संभाल के राखिए, मैं जाऊं भ्याणी, अपना उड़ै रहूंगा। कित जागा भाई, इसकी आदत सै, भौंकी जागी। तो कितना सुनेगी बाबू? दुख तो इसका नुए हो रहा है, इसकी बहू तो कह दी, के बात भाई? कह रहा है, इतना हक कोनी के मगा। तो अक्सर है, तो अक्सर की बात कर। फिर तू क्यां तै रोण लाग रहा है खामखा उरे बैठ के ने? तेरे तै कही है। आखिरी बार कह के जाऊंगा, दोबारा नहीं कहूंगा। तू ले। एक दिन है ना, इस घर में एकली रह जाएगी। मैं क्यों रहूंगी? मेरा परिवार है, मैं थोड़े रहूंगी, लिकड़ेगी तो या। परिवार छोड़े तो कोन तू, पीछे पड़ी रहे, तू छोड़ रही थी तो किम्मे कोन कहा कदे भी। सुणै है के? तावली आजा। उल्टा भी आणा यार, तू वार कर दे है। तो सामान तो लेओगे ना, फिर उड़ै जाके याद करो। तावली आजा। भाई, कित चाल पड़े? भ्याणी जाओ बेबे। शॉपिंग करने जाओ? तो फिर तो मैं भी चाल पड़ूं थारे गेला। हाँ, हाँ, चाल पड़। और सही है, तू चालै है तो हम तेरे तो तीन सूट दुआ ल्याऊंगे और दो पैंट बुशर्ट कर देंगे जब जाओगी। मन्ने तो भाई देखे गुस्से में लागे है, मन्ने लेके जा ना अपना। गुस्से, चाल बेबे, मैं नाटू हूँ। इनकी इतनी हिम्मत ना है, जो मैं कहूँ और नाट जावा धरती रे जानते ही। रुक जाए के? भाई, कुछ भी कह, या मेरी भाभी है बहुत बढ़िया। के करूँ ननद, जब तू मेरे के लिए इतनी बढ़िया रहवे है, तो मैं भी तेरे के लिए अच्छी तरह रहूंगी। तन्ने एक साचली बात बता दूं? हाँ। तू आड़े रहवे ना, तो ये मेरा जी लागे है। तू अपने घर चली जा, मेरा तो जी भी कोन लागे। और मैं आऊं भी आड़े तेरे खातिर हूँ। देखो, इन्हें कहा करे भाण सा प्यार देना, ना कि थारी भाभी की तरिया। वा तो मेरे तै कदे सीधे मुंह भी ना बोलती। तेरे तो नहीं। ना देखो। मेरे तै भी सीधे मुंह नहीं बोलती बेबे वा। भाभी की के बात है इसमें? ठीक सै भाभी भी। छोरी। तन्ने क्यां में ठीक लागे वा? क्यां तै? कदे दो प्यार तै बोल बोली उसने? ये ना उसे की साइड लिया करे, मेरे छो ठाण की जरूरत ना है। इसकी बात तो सुन लो पहले। छोरी महीने 20 दिन में 10 दिन आ जावे है, हफ्ता आ जावे है, उसको सुहान नहीं होती। ठीक, सही सी कोनी भाभी जी, थम बताओ। ला भाई, इस पे तो मेर लुआ ले उसकी कितनी है। एक काम करो, थारी भाभी का पल्लू पकड़ के बैठ जाओ, तो आपे चले जाएंगे बाजार में। तो उल्टी बात ना करे सारी हाण। उल्टी बात तो तुम कराओ। मूड खराब कर दिया सारा। आग नो लो, नहीं मैं लेके जाऊँ कोई सी ना भी। ठीक है। मेरी बात सुन ले भाई, हम दोनों बहुत महंगी शॉपिंग करके आवांगे। अरे तो कर लियो, मैं के नाटू हूँ, पर भाभी की चुगली क्यों करो हो? तो उसकी तो चुगली करनी पड़ेगी, प्यार तै इसकी तरिया रहवे तो सारी सरावे। तमन्ना, हमारी लड़ाई ना किसे बात पे नहीं बाजती, बस इसे बात पे बाजे, उसकी साइड लेवे, क्यों लेवे है? रुक जाएगी कई बार। कदे नू कोनी कहा, हाँ नैना तू भी अच्छी है ना, भाभी, भाभी, भाभी। वो तो ठीक सै, मार मेर ले रहे ना तो तू तो जात भी ना पूछे। हाँ बेबे, तू भी ये बात कहो है, तुम तो सारे बराबर होने चाहिए। भाई, भाई तो मेरे दोनों ही बराबर सै, अर या भी इतने प्यार तै राखे है मन्ने, अर मैं भी बहुत प्यार तै रहूं। अगली ढंग तै बोल ले के, नू बता दे, अरे तेरे तक देती हो। हाँ। मन्ने देख के तो माथे में तोड़ी चढ़ जाए। बेबे, मन्ने तो इसी कोई बात लागती कोनी। छोरी के तो सर पे भी हाथ में धरण की ना हुई वा, ठीक है। अरे चल छोड़ो, मैं तो इनके ना तो तेरे चाहिए, ना थारी मान तान चाहिए, बस प्यार तै तो बोल ले आदमी। कोई ना तमन्ना, मैं तो बुलाऊं भी कोनी फोन करके। तू मेरी बात सुन, जब तक मैं इस घर में बैठी हूँ ना, तेरी इज्जत होवेगी और तू मेरे धोरै आवेगी। तेरे भाई ने बेशक ना बोलण दे, ना बोलेगा तो ना सही। चल आई बे। चलो ना, तो हमने तो बस भाभी ही दिखा है। शुक्र मानो मैं जाऊं, जब वो ना जाती ना, उसका हाथ पकड़ के जावे। रास्ते में भाभी कोई जिक्र नहीं होगा। खड़ी होए, के चाहवे है तू? हैं? घर उजाड़ेगी के इसका? मन्ने के कर दिया माँ? अच्छा, बहुत बढ़िया। तन्ने किमे करया है कोनी। माँ भोली बन रही है या, इन्हें सब किमे का बेरा है। जो भी किमे कहूँ वो प्रतीक ने कहे, उसे के धोरे बैठी रहे। के चाल रहा है यो? चाल के रहा माँ, उजाड़ा ही म्हारा। और काल नै इसी नौबत आवगी, तलाक लेते हांडेंगे हम। क्यों? कोढ़ी तो या भरी राखै अपने देवर की। ना, ना। के ना, ना? मुंह संभाल के बात कर, मैं देख, तू संभाल मुंह नै तो। मनहूस किते की। माँ, नू ते बोलण के लाग रही है माँ? ठीक बोला है। तू देख, तू के लक्षण करण लाग रही है। जो इसने देखा है ना, वो सब किमे कहण लाग रही है, हाँ। ये कोनी। इसने नहीं, देख, मन्ने बहुत कुछ रखा है। के देख रखा है जीजी? क्यों ढूंगा का ढूंगा लगा के बैठे रहे तू? शर्म नहीं आती तन्ने? तो वो मेरा देवर लागे, बालक समान है ना कि मैं। ओ, सही कही है किसे ने, सूधी छिपकली माच्छर घणे खाया करे। उसका ब्याह भी हो रहा है, जिस देवर की तू बात करे है। जीजी, मन्ने बेरा है कि उसका ब्याह हो रहा है और उसके प्रति मेरे मन में इसी कोई भावना कोनी। तेरी भावना सारी मैं समझू हूँ, इन्हें ना बेरा, ये तो बालक सै। ऐश्वर्या राय है के तू, हैं? के चाहे है? माँ। सब किमे तेरे काबू में हो जावे। माँ, तमने आज तक जो कुछ भी कहा मेरे ते, मन्ने सब किमे बर्दाश्त करा। माना मैं गरीब घर की लड़की हूँ, किमे लेके कोनी आई। मेरी माँ का जितना भी होता उसने दे दिया, लेकिन इसका मतलब यो नहीं कि मेरा कैरेक्टर खराब है। तेरा कैरेक्टर तो है ही खराब, तेरी वजह ते म्हारे घर में रोज जुद्ध बाजे है। आज ताईं उसने मेरी साइड ना ले ली किसे बात पे। मेरे ते तो नू भी ना पूछता, तन्ने रोटी खाई के ना खाई। और इसते मेरी भाभी, मेरी भाभी 24 घंटे ना रखे। वो इसके तो गुण गाना गावे है वो। तो गुण होने चाहिए। क्या क्या गुण है? बता, क्या गुण है? जादूगरनी है, जादूगरनी। मतलब तेरे भीतर गुण भरे हैं, तू ही हांडे है, तो मेरे गेल ब्याह करने की टाला मार दे माँ उसका, ये गेले पत्ता करवा दे। ना, ना। माँ। मैं सो मारूंगी तेरे। अक्ल ज्यादा इतनी है, किसी का घर उजड़वाण लाग रही। होगी जितनी बर्दाश्त होनी थी, अपने भाई ने बुला के, इतने इस घर में एक मिनट भी कोनी रहूं, क्योंकि तुम मेरे तो लिकड़ जा ने, कौन रोके तने? चली जा उरे ते। ए माँ, यार किसे का घर बर्बाद करवाऊंगी ना, आड़े नहीं मार दे। जी तो मेरा ऐसा ही करे है, उरे गाड़ दी उसने, पर मेरी चालती कोनी। माँ, जै वे ठीक नहीं हुई ना, या उसते दूर नहीं हुई, इसने उसते बात करनी बंद नहीं करी, तो मैं जरूर चली जाऊंगी। या चाहे जाओ या ना जाओ। ना, ना, तू भी पागल ही दिखी मन्ने तो। या है क्या, एक दिन की कोना? अरे तू भी तो लुगाई सै। जे लुगाई होती ना, वो बात बात पे मन्ने ताने ना मारे। रहन दे, लुगाई तो बेरा नहीं के कर देवे, तेरे ते इतना सा काम नहीं हो रहा, प्रतीक तेरे काबू में नहीं हो रहा। बावली। के काबू में माँ? काबू तो पहले ही था, मेरे आने ते पहले। तमने तो मेरी राह काटनी थी। ईसा, देख। माँ, मन्ने वो तेरी समझा लिया, कोनी समझती। इस रजनी ने देखूं मैं। ओ प्रतीक भी काम का कोन्या माँ, वो भी हमेशा इसे की बड़ाई करेगा, हाय मेरी भाभी, हाय मेरी भाभी। मौसी, ये अच्छी बात सै के? दुनिया में गरीबी अमीरी होंदी आई सै, पर नू कोनी, अड़न कती जीता मारे नो रे हो। भाई, अच्छी बात तो तेरी भाण की भी कोन्या, वो किमे कोन लेके आई थी, फिर भी माँ ने एक्सेप्ट करी। आज तो इज्जत करती आई माँ, और वा माँ के सामने बोलेगी। ए बेबे, बात सुन ले, अरे देख के आए थे, जिसा म्हारा ब्योंत था, उस हमने दे दिया था सामान ठीक सै, नू कोनी, ट्रक के ट्रक हटता रहूं मैं। अरे सारी बातें छोड़, असली बात तो तन्ने बेरा है कोनी। असली क्या बात होगी, बता दे मुंह फोड़ की। अरे बात कर तू, पुराने के बात करे है, अपनी भाण के लक्षण पे बेरा तन्ने के कहे, वाकई नहीं करती। के बात है, घर चल रहा है? गहरे चल रहा है, कसर भी रह रही है के को? सारा घर तो उजाड़ के गेर दिया मेरा। ए, जबान संभाल के बोलिए। अरे के घर चली? जितना तेरा सै ना, उतना इसका है। तो हक पे तो मरती भी कोन्या। जब मेरे खसम ने खोसेगी तो कित जाऊं? किसके आगे जाकर रोऊं? तू बता। ये इतने बड़े लांछन लगाने अच्छे कोनी, ठीक सै। लांछन ना लगाती है, सचली बात कवे है, भाई तो मेरा है। सचली तो हमको नहीं कहते, ये ठड्डा घर की सै। अरे, पीर सा, चुप हो जा। पागल कोनी अब, इतने बड़े हो रहे हाँ, ठीक है, सब कहे का ज्ञान सै। भेदभाव हमारे घर में नहीं होता, थारे घर में होता होगा। बावली है के? हमने तो दोनों बराबर थी, अगली रहती तो कोने ढंग ते। ठीक है, जब तो थारा छोरा कोनी ब्याह जाओ था, हाथ जोड़ा कर दे, म्हारा छोरा का ब्याह हो जाओ, इब हो गया, तो पसंद कोनी जंदे। हमने बेरा ना था ने, इसी आवेगी। ना हम तो शुरू दिन ते नाटते में बताए माँ। हाँ, बेरा कोन था हमने तो, पहले संभाली होती है। बात सुन लो मौसी, आज सुथरे ढाल समझा के जाऊं। आगे तो के समझाना, अपनी भाण ने समझाना है। अरे ले जाना है, हमने चाहना ना है। वा तो समझ रही है, तो हमको नहीं समझ रहे। मन को वहां पे जब मेरी बात तंग के समझ रही है? आज तो घर के बटोरे डाला, कल ना पूरे गांव पे डालेगी, फिर कड़ा मुंह लुकाओगा अपना। ऐसी बड़ी एफआईआर कटवाऊंगा, सारे भीतर पाओगे, बताऊं हूँ। एफआईआर भी तू ही कटवाओगा, धरती में चलता नहीं दिखता, अपने घर ने संभाल लेना है। मैं तो जबान संभाल के बोल रहा हूँ। थारी जबान टूट रही है, थोड़ी बहुत शर्म हो तो। मैं कहूँ डट जा, म्हारे घर में खड़ा है, हमने सुणाण लग रहा है। गलती थारी है, जब कहूंगा तो ठीक सै। तो अपने बराबर का देखा ना किमे परिवार। जब तन्ने हाँ के भरी थी, मेरा छोरी पसंद सै, रिश्ता पक्का है। हाँ भरी थी, थारा भला हो जाओगा, थारे घर में भी दीवे जस जांगे म्हारे सारे, ठीक है, पर तम काम के कोन्या, न्यू कहा करे, कीचड़ में रहने वाले कीचड़ ए पसंद करया करे। तेरे आए पाछे यो बेगन होण लाग्या, पहले यार चिड़िया तिक्का हुड़का कोनी। अरे, बात कर पहला, किसी सवा, इसके बारे में तो एक शब्द नहीं सुनूंगी मैं। अरे गेलिया छोरी नाश करवा रही है जितना ये। मैं भी कर रही थी, आंगली दिखा दिखा के बोलने लग रहा है। मेरी बात है, बात करूंगा, बता दिया। चला जा। अगर साल ना पाट जियो, बता दिया था, आखिरी बार है। समझा कर तू अपनी बात ना चाहिए, ना दोनों का लात गेल धक्के लागेंगे। बावली हो गए, दही का बड़ा कपास ना खा जिए। अरे जान दे बावला, तू हो रहा है। मैं इसने न्यू कहूँ माँ, समझा ले, नहीं मेरे बापू ने बुलाऊंगे, मेरे भाई ने, इसके ना। ए, तू थोड़ी ठंडी हो जा। बेबे रजनी, तू चिंता ना करे, गरीब बेशक हो, पर दबदा मसूं कोनी, एक धमका दिए सै, आगे सांस नहीं पाड़ेंगे। बेरा है भाई मन्ने, कोनी पाड़ा आगे सांस। ये ढीठ है, मानना कोनी है किसे की भी। अब अपनी चला के रखेगी। एक बात बता, मैं तो गरीब कह ले, कुलच्छनी कह ले, मनहूस कह ले, पर मेरे कैरेक्टर पर उंगली क्यां तै उठावे है ये? मैं इतनी बेकार हूँ के? वा बात भी कही है मन्ने, ठीक सै। एक तो छोटनी की, एक इस टींगरी की घणी जबान टूट रही है, और उसका सारा है, या सासू खड़ी कूदे है। करण दे जो कर रहे हैं, मेरी किस्मत में जितना है, उतना तो मैं भुगतूंगी। अर तू टेंशन ना लेवे, मैं ठीक हूँ। तू राजी राजी अपने घर ना चला जा। राजी राजी डगर जागा बेबे, इब भी मैं राजी आया था, आंधी सर पर चढ़ी थी, जब रोला करया था मन्ने, ठीक सै, दो रोटी हम भी खावां, गरीब बेशक हो, के हमारे घर चून नहीं हो, पर भूखे नहीं सोंदे हम। तू चिंता ना करिए, जाग बोल जे ना, एक बार फोन कर दिए तेरा भाई धोरै, यार पीसीआर खड़ी भागी बाना का आगे। ना भाई, न्यू कहा करे, जिनकी इज्जत नहीं होती ना, थाने तहसीलां तक तो उनके केस जाया करे। और अगर मैं यो कदम ठाऊंगी, उड़े मेरे सुसरा की बेइज्जती होगी, वा अलग, तेरी बेइज्जती होगी, वा अलग। अर फिर मैं किते मुंह दिखाण जोगी कोनी रहूं, क्योंकि तन्ने बेरा है, आजकल घर को की कमी नहीं निकलती, कमी निकला करे बहू की। हाँ बेबे, तन्ने इनकी इज्जत तो दीखगी, अर तेरा ये मारा पिट्टी रखा है, तन्ने ताने देना रे, जब इज्जत की जा है इनकी। कोई ना, मेरी माँ होंदी, वा भी तो मेरा मारती। बस दुख इसे बात का है कि इन्होंने प्रतीक गेला मेरा नाम जोड़ा, मेरे तो बालक समान है वो। हाय, वो तो तेरा बेटा के बराबर था। ये बुढ़ी ने भी शर्म कोनी आई के खुद का बेटा है, और इतना बड़ा इल्जाम लगाना रही तू। छोड़ भाई, किसे तै किमे कोनी कह सकते, तन्ने कह दी, बहुत है। अरे इब अपना चला जा तू आराम तै, के फायदा ये खामखा बात बनावेगी, अगले अपना भाई बुला के बिठा दिया। ठीक है, मैं जाऊँ, केपी बाट देख रहा हूँ, गाड़ी लेके आ रहा है, मैंने कोई धीमा यो आया 20 मिनट में। ठीक सै बेबे। वो आया था इसका भाई, बड्डी बहू का, बेरा के के सुना के गया है वो। मैं एक दिन गाम चला गया, थमने उधम पेड़ा ठा दिया। हमने क्यों ठा दिया? ये बड्डी बहू ने ठा दिया, बता। खामखा कलेश करवा दिया। दिन रात तन्ने बड्डी बहू दिखा है बस। इस छोरा का घर नहीं उजड़ा देगी ना, इतना मानना कोन तू। या किसे का ना बसण देवे। थमने बेरा बात क्यों रही है घर में? क्या हो गया? नैना न्यू बतावै थी, प्रतीक के साथ गलत है। तन्ने शर्म आवे और बात कहंदे आणी। प्रतीक उसका बालका बरगा है, या बात जचण की कोन्या। जितनी ये सूधी दिखे ना, उतनी सीधी है कोनी। मैं ना करती इसका विश्वास। के बेरा मेरा छोरा फंसा लियो आंटिया में। स्याणी तू के बोलण लाग रही है? तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी, क्यां तै घर का नाश करण लाग रही है? अरे मैं क्यों करूंगी? घूम फिर के मेरे पे आंगली टेके हैं। और नैना गलत बोलेगी के? या बात जा डिम्पल सुणेगा ने, भाई भाई मन में फर्क आ जाएगा। वा गिरवाओगी मन में फर्क तो। और इसका भाई इतना गंदा बोल के गया है। और तन्ने सवाल ही देगा। क्यों? उसकी मन्ने क्या कर दिया? उसकी भाण गेली जिसा व्यवहार करो था, उसने बेरा कोनी। तो जो गलत है, गलत है, कहा जाओगा, ठीक है? तू पछताओगी एक दिन, तेरे समझ में कोनी आंदी। मैं क्यों पछताऊंगी? मैं परिवार का सही चाहूँ हूँ। सही चाहो है? हाँ। एक तो बेड पे बैठी रहे और दूसरी काम करे और तेरी डांट सुणे वा। अच्छा, के काम करे वा? बताइयो। अरे के काम कोन करदी, क्यां का हाथ लाओ तम, घर में तीन लुगाई और सो। सारा दिखावा करे है, थारा आगे काम करती रहोगी। अर थम गए बाहर ने, बस बैठ गए अपना फोन लेके ने। नुए तो तने छोरी घर ने बिठाई, देख ले, इसका घर उजड़ गया। तो बटेऊ ठीक कोनी? सारे गलत सै, तू ठीक सै। हाँ, ठीक सूं। बताओ के कमी है? उस गेली तो नुए टिकली राखी थी। मन्ने के कर दिया? छोरी मुंह ला रखी है, उस ती न्यू कहा या काम कोनी करे या नू कोनी करे। मेरी बेटी दुखी थी तो बुला ली। तो घर में सबने काम करना पड़ेगा। हाँ। बेटी तने एकली ने कोनी जाम रखी। बहुत बढ़िया, मेरे में कमी काढो हो जब भी देखो। बाबू, मैं न्यारा हूँगा। न्यारा क्यां तै होगा? तो बाबू, उसने सारी हाण रोंदे देखे जाऊं के? यो तो आपकी लुगाई ने किमे कहंदा कोनी। तो भाई मैं भी फंस रहा हूँ, के करूँ? उसने माँ टेम ले राखी है अर माँ मन्ने वो दे चुप रह। तो भाई किमे तो कहनी पड़ेगी उसती, नू तो सै कोनी अक वा घर में रहंदी कोनी, अक खांदी कोनी। भाई जब मारपीट कर दूंगा तो वा घर छोड़ के ले जाएगी, फिर उजड़ जाएगा, फिर दाऊ कलेश कट जाएगा। भाई सोचा तो नू था मन्ने, मेरे बेटे कदे अलग कोनी होवे, अर नुए चालेगा घर यो। मन्ने के बेरा था, आड़े तै नौबत आ जाएगी। अर या बात साची है भाई, न्यारा हो के तो यो गाम बस रहा है, हो जाओ भाई। तो बाबू, माँ तै बात कर लियो तम, अर हमने न्यारे बिठा दियो। ठीक सै भाई, हो जा न्यारा। माँ का उसमें मोह है तो माँ ने मैं राख लूंगा, तू बाबू ने राख ले। ठीक सै भाई प्रतीक, बाबू ने मैं राख लूंगा, लेकिन एक चीज याद राखिए, दिल तै न्यारे ना हाँ भी, चाहे क्या चीज की भी तो ना, मन्ने बता दिए, तेरा बड्डा भाई सूं। ठीक सै भाई। अर बाबू, आप भी थोड़ा ध्यान रखियो दोनों का। अरे ठीक सै, रोला मिटेगा। नू कहा करे, वो कुत्ते ना बिल्ली दिखेगी, ना उनकी लड़ाई मचेगी। इब तेरी माँ ने इसकी बहू ही नहीं दिखेगी, क्यां का रोला करेगी वा? ठीक सै बाबू, जे नू दाऊ रह लेंगे तो नू ठीक सै। ठीक सै भाई, गाम तमाशा ना दिखाओ। अर भाई तो भाई ए रहोगे, मैं तो नू कहूँ कदे लुगाई ये बात ना मानियो। ठीक सै बाबू, मैं प्लाट में रह लूंगा, यो आड़े घर में रह लेगा। ठीक सै। देख ले भाई, जब घर ना रहो, तू रह ले। ना। अरे एक सी बात सै कि मैं बात सुन। छोटा भाई है मेरा, मेरा कोई दिक्कत कोनी। चलो। ठीक सै भाई, मर्जी थारी। ठीक सै। ठीक सै ना बाबू? हाँ, ठीक, फैसला हो गया। ठीक सै। दवाई भी लेनी थी। माँ। मैं ना। तेरी तबीयत खराब हो रही है, तन्ने मेरे ते बताया भी कोनी। मन्ने पड़ोसी के मुंह ते बेरा पाटा है। मैं तेरी बहू कोनी के, किमे लागती कोनी मैं? ना, तन्ने जाए बाद एक बार मैंने पूछा के माँ थम ठीक हो के ना हो? कै बार तो माँ इस घर में आ ली मैं, लेकिन के करूँ, वो बार बार धक्के मार दे हैं, तो क्यूकर अंदर बड़ जाऊं? पर माँ, नहीं, तू मन्ने एक बात बता, जब तू इसने इस घर में लेकर आई थी तो उसका ध्यान कोई और रखेगा के? तो इतनी परवाह हो रही तो ले जा अपनी ने, नौकर ना लाग री मैं थारी जो थम गाओगे मेरे आगे। अच्छा, जब तन्ने वो घर चाहिए था, जब तो तन्ने माँ बापू की पता नहीं सेवा करी है, इब यो तेरा नाम हो गया, इब तन्ने अपना रंग दिखा दिया। मन्ने कोई रंग ना दिखाया, दवाई तो लाग रही दवाई, और के ऊपर बैठे है? हद हो रही है, कै दिन हो गए हैं, सेवा पानी करे तू मेरी। सेवा पानी ने मेरे पैर बुच्चे पैर, नौकर ना रख रखी तन्ने, तो तेरे पैर पोंछूंगी, सिर पोंछूंगी, जब तू ठीक होगी। ना, ना। दवाई या लेती ना, रोटी या खाती ना, ये वो मंगा लूं ना, तोड़ तोड़ के। ना, ना, तू किमे नहीं कर सकती। तेरे तो हुलिया बताण लाग रहा है, हवा लग गई तेरे बाहर की। मेरा ना, चुप हो जा, मेरा हवा ना लाग रही, मेरा खसम कमाओ बढ़िया तरिया। और मेरी अरे खसम तो सबका कमाया है, तेरा कौन सा न्यारा कमाया है? लेकिन बड़े छोटे की इज्जत भी होवे है किमे। मेरे पे के थूक ना उठते, ले जा तो अपनी ने, तू करवा ले अपना घर गंदा, मैं ना करवाऊं। मन्ने जब भी के खाट बाहर गेर रखी है, ना भीतर घालूं। अरे अच्छी रहा करती पहले जब ती ठीक थी। नैना के बोलण लाग रही है, बेटी तै बढ़के माने मन्ने तेरे तो हमेशा, इसे बोल ना बोले। तो मन्ने भी घर में आसरा दे रख्या है ना, ये मेरा बीमारी लाग गई ना, मैं कित कित लूंगी, कौन संभालेगा मन्ने? तन्ने तो फिर भी मैं संभाल रही हूँ। अच्छा। बहुत बढ़िया। भगवान ना करे तेरे माँ बाप में या बात बने। ए, मेरे माँ बाप ती ना जावे ना, मैं भूल जाऊंगी। तू मेरी लागे के है, इन्हें लेकर चली जाने, इतने परवाह आवे तने। भूल तो तू उसे दिन गई थी जिस दिन तने ये चिथड़े पहरे थे। क्योंकि तेरी औकात ना ये पहन की, और ले जा इसे अड़ंगे ने, मने इसे अड़ंगे की जरूरत भी ना है। यह है ना मने नौकर दे। माँ, तू टेंशन ना लेवे, तेरी बेटी है ना, सब किमे संभाल लेगी। चल, मैं तेरी सेवा करूंगी, और किसी चीज की जो दिक्कत परेशानी होगी ना, तो पहले की तरह दो गाल पे मारिए और मन्ने कहिए किस चीज में कमी है। बेटी, तेरे में तो क्यां की कमी ना थी, पर मन्ने तेरी कदर कोनी करी। बहुत बड़ी गलती होगी मेरे ते, इतनी उम्र ले रही हूँ, अर ज्ञान थोड़ा सा भी कोनी। भूल गई थी मैं, तू भी इंसान है। भूल गई थी कि गरीबां का भी दिल होया है। माफ कर दिए लाडो। कोई बात नहीं माँ, तू टेंशन ना लेवे। इब चाल घर, अपने घर में चाल। आजा। राम राम जी। हमने सीटियां में क्या दिखाया है? गरीबी है मेरी। देखो, किसे घर में गरीब बहू भी आ जाए, किसे में अमीर आ जाए, पर उसके ऊपर इतने अत्याचार नहीं करने चाहिए भाई, जितने मंजू ने करे रजनी के ऊपर। क्यों, वा भी किसे की बेटी होगी, जे अगर अपना गरीब होता है और तड़के दूसरा घर ना जाओ बेटी, उसके ऊपर इतने अत्याचार, इतने आरोप लगावा, तो अपना कितना जी दुखी पाओगा। तो भाई, गरीबी अमीरी ने बराबर समझा करो भाई, ठीक सै? किसी का दिल नहीं दुखाना चाहिए। गरीब आदमी है, वो भी दो रोटी खा के सोवा है, अमीर है, वो भी दो रोटी खा के सोवा है। सबने बराबर राखो भाई, यो सिर्फ मन का फर्क सै। ये बहम ना काढ दियो और अपना सूत्रा ढाल जिंदगी काट्या करो भाई। जय हरियाणा, जय हरियाणा।